कुने गाँव सई हो सुगाओल कौन गाँव बसेर ले लहे आहे कौन सुहबे खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावनी हे आहे कोने सुहबे खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावन हे अवध गाँव सई हो सुगाओला जनकपुर बसेर ले लहे आहे सिया सुहबे खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावनी हे आहे सिया सुहबे खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावन हे जाओ जाओ सुगवा ओही देश जाही देश पिया बसु हे आहे पिया जी खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावन हे आहे पिया जी के खबरी जनाऊ सोहागिन पूजू पावन हे एत बाबचन सुनलनि रामचंद्र दुल्हा घोड़ा पीठ आसवार भेला हे आहे किन लेल लहंगा पटोर सोहागिन पूजू पावन हे आहे किन लेल लहंगा पटोर सोहागिन पूजू पावन हे आहे किन लेल लहंगा पटोर सोहागिन पूजू पा